अरे अरे आनंद आयो रे, अरे आनंद आयो रे, सतगुरु जी मां पर रंग बरसायो रे, आनंद आयो रे, सतगुरु जी मां पर रंग बरसायो रे, आनंद आयो रे। सूती थी मैं घोर नींद में, बंसी शोर मचायो रे। बोलो, सूती थी मैं घोर नींद में, बंसी शोर मचायो रे। अरे उड़द बंसी री कुंज गली में रस रसायो रे, आनंद आयो रे। उड़द बंसी री कुंज गली में रस रसायो रे, आनंद आयो रे। अरे हरे आनंद आयो रे, सतगुरु जी मां पर रंग बरसायो रे, आनंद आयो रे। दोनों हाथ ऊपर उठा के आनंद लो। जय हो। 5 ने 25 मारे सातणिया रो मेलो रे। 5 ने 25 मारे सातणिया रो मेलो रे। अरे स्वामी ऊबो मने वो सिणगार साजे रे, आनंद आयो रे। अरे आनंद आयो रे, सतगुरु जी मां पर रंग बरसायो रे, आनंद आयो रे। काम क्रोध मद लोभ मोह तो सुणता ही उठ जायो रे। काम क्रोध मद लोभ मोह तो सुणता ही उठ जायो रे। अरे ना जाणो मैं किसी गली में मुंडो छिपायो रे, आनंद आयो। ना जाणो मैं किसी गली में मुंडो छिपायो रे, आनंद। अरे, अरे, आनंद आयो रे, वाह, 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 आनंद आयो रे, सतगुरु जी मां पर रंग बरसायो रे, आनंद आयो रे, सतगुरु जी मां पर। सुखदेव जी अपने रंग बरसावे वो आनंद आयो। सुखदेव जी देखो रंग बरसावे वो। अरे, अरे, आनंद आयो रे, बोलो, बोलो। सतगुरु जी मां पर रंग बरसायो रे। दोनों हाथ ऊपर उठा के ले, जय, जय, जय। वाह भाई वाह। अरे 5 ने 25 मारे सातणिया रो मेलो रे, 5 ने 25। अरे ज्ञान घूघरा बांध नच जा रे सायब भेळो रे, आनंद आयो रे। बोलो। अरे ज्ञान रा घूघरिया बांध जा रे सायब भेळो रे, आनंद आयो। अरे हरे आनंद आयो रे, सतगुरु जी मां पर रंग बरसायो रे, आनंद आयो रे। देवनाथ गुरु पूरा मिलिया, ऐसो फाग खिलायो रे। देवनाथ गुरु पूरा मिलिया, ऐसो फाग खिलायो रे। मान केवे ब्रह्मांड चौक में आया नी गया रे, आनंद आयो। मान केवे ब्रह्मांड चौक में आया नी गया वो, आनंद आयो। अरे हरे आनंद आयो रे। बरसायो रे, आनंद आयो रे, सतसंग रो मां पर रंग बरसायो रे, आनंद आयो रे। बोल सतगुरुदेव की। बोलो सभी संत महात्मा की जय। बोलो सभी सत्संगी भाई बहनों की जय। वाह भाई वाह। आनंद आयो? अब जिकारे नहीं आयो, जिका बापजी रा मोबाइल नंबर ले लीजियो यार, संगत कराईजियो ग्राहकों री, जण आनंद आई। आ तो दुकान होलसेल है, जिकी चीज है जे वा मिले, वो हैंडलूम है। बोलिए श्री राम जी महाराज की राम। सत्संग रो आनंद लेवता ने। और ओ ही तो जीवन रे मायने आनंद है। बाकी रा लोग केवे, मैं ही आनंद लां, आनंद लां। अरे मैं क्यो, जको म्हां आनंद लेवां नी सत्संग रो, वो थे हरेक आनंद नहीं ले सको। और सत्संग रो आनंद है। जणा देखो दूर दूर कठूं कठूं लोग आयोड़ा है, जोधपुर नेड़ो कोनी है। मैं ठेठ जोधपुर आयो हूँ। कांई सा, आ कम बात है कांई? हाँ। घरा गुरु जी। हाँ, एन आज जकी रसोई है ना, बा ठेठ जोधपुर री ही। एन म्हां ई जोधपुर आया। म्हाणे मार साहब रो पूरो परिवार इंदु बाईसा रे। आ कृपा एणी होयड़ी, पूरो परिवार देख लो। म्हारे भी साथ में साहब पधारिया, श्याम किशोर जी भाटी साहब। थाने दूध डेयरी में कणी घी लावणो काम पड़े नी, बढ़िया ताजो सरकारी घी, तो साहब वो संपर्क कर लीजे। ठीक है ना? साहब रे आज कांई ऐसा आदितवार है, आज हो आदितवार, आज हो रविवार, आज हो संडे, आज हो हुरजवार, इत्ता बार भेळा ही आज ना साहब रे आज छुट्टी हुई। साहब के साहब म्हारे आज छुट्टी है। मैं क्यो आज थाने छुट्टी केणी है? वो के रविवार री, आदितवार री, हुरजवार री, एन संडे री। है, आदितवार। मैं क्यो इत्ता बार भेळा जणा हालो सुखदेव जी बापजी रे सत्संग सुणिया मां। हैं? ए माने किरण बाईसा है माताजी, एनो बहुत भाव है। एने खुद भजन घणे गावे। एने कोई संत नहीं मिले, एने खुद रोवे ही घणे। एक वो फेर स्पेशलिस्ट है एणिया। संत नहीं मिले ना, जणे रोवे ही घणे। मैं क्यो आज सुबह सुबह फोन करियो, क्यो दाता, काई करो? मैं क्यो काई कोनी करां, बैठा सा। के बापजी रे हालां, मैं क्यो हालो। अपने देखो आश्रम में संत आयोड़ा पांच छह, मेहमान पधार्योड़ा। मैं क्यो मने ही जाओ, मैं क्यो थे अठे बैठा रो, थाणा अठे काई है, भोजन बणावे, जिमाड़ण आळा बैठा है, जिमो और मैं मारे जाऊं। थे जाणो थाणो राम दोरो जाणो, फूंक पोछा कर दीजियो हो। मैं क्यो बेटो काम आज बोला नहीं कियो तो। अबार फोन करियो, अठे आया थे, गोठणा है, थे की जगह हो सा? मैं तो गोठणा। अरे तो उठ कन गया, नौके जावां सत्संग होने। तो जण मां था लार बैठो आश्रम रोको, पछा हूँ कल आऊं थाने। बोल सतगुरुदेव की। बड़ो आनंद है। देखो, हमेशा आदमी ने ना दो बातों रो ध्यान राखणो। केणो केणो? एक तो खुश रहवणो, एन हम मिले जका ने खुश राखणो। काई कोनी हाथ ले हो। ए धन दौलत माल खजाना, हीरा लाल जवारा, गहणो गांठो, ए हीरा जड़ियान, ए थाणे होवागन होवागन काई बोले न बोरियो घले जका ने लाठी रह गया, हगळा की हाथ नी हाले, पक्की जांच है मने। हंसबो रो न हंसाबो रो, ए दो ही हाथ हाले, बाकी रो काई नी साथे चालण आळो है, कणगति तोड़ ले, आ गांठ दियोड़ी इने काटो आगे। है ना? सबका सब यहाँ धरा रह जाएगा। मस्त रहवणो, एन आवे जका ने मस्ती में जीवन जीवावणो, मस्ती भी नहीं देवणी। यही आनंद है जीवन का, और कुछ नहीं है। अंत में यही सार है मेरे भाई बहनों। सुखदेव जी बापजी आपां ने कितनी बढ़िया सत्संग सुणावे, ये सत्संग रो आनंद लेवो, सत्संग रो आनंद लेवो ना। आपां रे माने कुरीतियां है, कोई त्रुटियां है, बेणो एक एक त्रुटि रो त्याग करो। ठीक है ना? पहली पहली मने री घणी आवती। हकीकत में। को छेड़ लेता नहीं। कोई दिन कालिंदा हाप ने छेड़ियो। हाँ, अब मैं सुखदेव जी महाराज रे संपर्क में यहाँ बचे ने सत्संग हुण्या बचे मने कहवे के बूढ़ा हो ने घणो अपने री नहीं करनी, हार्ट अटैक आ जाए, बिन मौत मर जाओला। अपने री नहीं करनी, री में शरीर छूटे, जण पाछा कालिंदार बणे, ये ज्यादा री में छूटे, जण पाछा पाडो बणे, ये ज्यादा री में छूटे, जण पाछा कुत्ता रो जमारो मिले। मैं जो बालो एड़ा जमारा आपां क्यों लेवां? हेंगा ने छोड़ दिया। ठीक है ना? अब थे के देख अटकलो, अठे अठे कह दीजो, बारे मत कीजियो। अठे सच में थे के कह अटकलो, कईं नहीं कहूं मैं थाने। एकलो मत छेड़ दियो बापड़ा। ठीक है? अब है जकी बात कह दां। इरे वास्ते कहणा रो मतलब एक ही है, मस्त रहो। किसी के भाव में जीवन मत जीवो, किसी के अभाव में मत जीवो, तो किसी के प्रभाव में मत जीवो, यानी कि स्वभाव में मत जीवो। अपनो कांई है स्वभाव, उस स्वभाव को संतों की सत्संग सुन के सुधार के अपना कल्याण करो। ये सत्संग का लक्ष्य है और यही सत्संग आपने भाव दिला रही है। बोलो सतगुरु जी महाराज की। देखो, म्हारे बाबा जी राम प्रकाश जी बाप जी अलमस्त फक्कड़ है। मैं एक दिन भजन गायो नी, साधु भाई, फक्कड़ां री गति न्यारी, वास्तव में फक्कड़ां री गति न्यारी है। हैं? वाह भाई वाह, बहुत इनका सुंदर प्रेम है। बाप जी ज्यों मांयने है ज्यों बारे है, कोई टेंशन नहीं। और म्हारे तुकाराम जी बाप जी के तो गुजरात रे में होया के अपना राजस्थान में है, महाराष्ट्र में, महाराष्ट्र में है बाप जी, थाने नारियल चाढ़ूं काले। इने याद है बाप जी, ये पंडित जी है, बहुत ही शीतल संत है वास्तव में। आपरे मस्ती में जीवन जीवने वाला है ना। और रामबल्लभ जी बाप जी रो तो कहणो कांई, एक बल्ब लगावे तो हगळा घर में चांदणो कर देवे है। ए राटे जो देखो थे, कृपा है संतां री, महापुरुषां री दया है। एने ऊपर बैठा जका सभी संत संत है, एने एना चेहरा देखो बैठा तो 20-25 दिन में चमचमाट करन दूंगा अगला नहीं। इतना होरा रखे है, एने कोई दिन लट्टू लगा है थोई, थोई। बे बा कने गया, बे अपना बा। बोलो, देखो फड़ो पड़ियो है, कहाँ गया गांव में? हैं? वा पाछा जी जणा कहीं कोनी। बे रामरख जी, कांई नाम है बेणो? मोती जी महाराज बहुत अच्छा है, बहुत ठंडी माटी रा है। बेने कह दो, ये में यूं है, जीम लो, बे तो कह दो, बस जिमाड़ दो, कोई टेंशन नहीं है आपरे। एड़ा वेणा चाहिए। बे के दो चीज आगी राखणी, एक तो पिस्योड़ी मिर्चा आगी राखणी, एक बंट्योड़ी मिर्चा आगी राखणी, बाकी रा हैंग लियो थे मने। ये दो चीज डील बंद हदे कोनी बाप जी हूँ। ये देखो सजनो, मिर्चा रो रुत अलग वे हो। मिर्चा पहला लागती नी, खेतर में बावता ना, वो मिर्चा रो रुत ही अलग हो। हमें आजकल तो पतो ही कोनी मिर्चा रो मौसम वे कणा, मिर्चा की रुत री लागे, ठा ई कोनी पड़े। कोई हाचलो बोल के जो दा मिर्चा लागी। हैं? अयो की करे दियो मने? अरे यो कांई करे है? तो आई एक कमतोड़ी मिर्चा बाप जी, आई बहुत मोटी बात मिर्चा वाली। अपने ध्यान राखणो, हमज का मत माला भाव में। वे तो बेजा हमजी है तो कड्डा होशियार या बाप जी तो डबल होशियार कर दिया। अन्ना थाने सुखदेव जी बाप जी हमजाए हमजाए, हमजाए हमजाए, इतना थाने होशियार कर दिया। थे तो हैंग हमने डोगा, बहुत बढ़िया। और म्हारे देखो रामी भाई जी और छोटू महाराज, भाई जी महाराज, पुष्पा भाई सा, सब संतां ने साहेब बंदगी, राम जी राम, और ढोलक आला ने, मजीरा आला ने, तबला आला ने तो घणा घणा। हैं? फौजी महाराज तो हमज्या तो बे हमज्या, एक दिन मैं यूं कह दियो, मने क्यो बाप जी घरा गुरु दृष्टांत दे दियो, मैं क्यो अपनी यूं वे बच्चा। इतना समझदार है, इतनी सेवा करे, सेवा रीझे साया ना सेवा रीझे साध। क्यों रेवे, क्यों है तो पछे साहब रा फौज में रहेगा जको साहब रो ऑर्डर पछे बे मान्योड़ा रहेगा, घोड़ा रो कान है जो रेवे एकदम। फौजी साहब तो वास्तव में भाई एक बार जोरदार फौजी साहब रे वास्ते ताली बजाओ। वाह, बहुत बढ़िया, सुंदर भाव है आप लोगों रो।